बलोचिस्तान के इलाके पसनिया और माड़ा में दहशतगर्दन के हमले में पाक फौज जा 14 जवान शहीद। पसनिया और माड़ा में ताड़ में वेठल दहशतगर्दन सिक्योरिटी फोर्सिस की बिन गाड़ियुनि खे तबाह करे छॾियो। पाक फौज जे तर्जुमान जो चवणु आहे त दहशतगर्दन के हमलनि के नतीजे में पाक फौज जा 14 जवान शहीद थी विया आहिनि। सिक्योरिटी फोर्सिस दहशतगर्दी के ख़ात्मे जे लाइ पुरज़म आहे। मुल्क में आम चूंडू 8 फरवरी ते थींदियूं। सुप्रीम कोर्ट तरफा मुक़रर तारीख़ ते आम चूंडू यकीनी बणाइण जो हुकुम। चीफ जस्टिस काज़ी फायज़ी सां रिमार्क्स ॾींदे चयो आहे त बेतमादी रिथ खां पोइ सदर तरफा गैरानी तौर असेंबली तोड़ण गद्दारी के ज़मरे में अचे थो। सदर तरफा इख्तियार न हुअण बावजूद असेंबली तोड़ण के फैसले ते हैरत आहे। 8 फरवरी ते आम चूंडू कराइण ते इत्तिफ़ाक़ थी वियो आहे। चूंडुनि जी तारीख़ ते कंहिंखे भी एतराज़ न आहे। कंहिंखे ग़लतफ़हमी में न रहण घुर्जे। चूंडुनि जी तारीख़ अदालत ॾिनी आहे। सदर वटि आम चूंडुनि जी तारीख़ ॾियण जो इख्तियार हो जेको इस्तेमाल न कयो वियो। इलेक्शन कमीशन ऐं सदर खे उहो करणु घुर्जे जेको आइन चवे थो। आइन जी भनकड़ी जा संगीन नतीजा निकिरंदा आहिनि। सुप्रीम कोर्ट सदर इलेक्शन कमीशन जे इख्तियारनि में मुदाख़लत नथी करे सघे। सुप्रीम कोर्ट रुगो मददगार की हैसियत सां सदर इलेक्शन कमीशन के ॻाल्हाइण लाइ चई सघे थी। समूरनि आइनी इदारनि के मुस्तक़बिल में समझदारी जो मुज़ाहिरो करणु घुर्जे। मीडिया के इलेक्शन ते नाकारी किरदार अदा करणु ॾिनो वेंदो। कंहिंखे शक आहे त पंहिंजी घरवारी साम्हूं इज़हार करे सघे थो। पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी मुल्क में आम चूंडुनि की तारीख़ की आजियां कंदे चयो आहे त इलेक्शन कमीशन तरफा आम चूंडुनि जो ऐलान सुठो सवण आहे। पीटीआई समेत समूरनि सियासी पार्टियुनि खे लेवल प्लेइंग फील्ड मिलण घुर्जे। पीपी खे कंहिं भी इलेक्शन में लेवल प्लेइंग फील्ड न मिली आहे। हाणे भी का उम्मीद नाहे। मिसाल के जमहूरियत लाइ समूरनि सियासी पार्टियुनि खे पंहिंजो किरदार अदा करणो पवंदो। इसराइली फौज फलस्तीन जी नसलकशी करे रही आहे। मुसलमान हुक्मरान भली ख़ामोश हुजनि पर अवाम ख़ामोश नाहे। गैर कानूनी परडेहिनि की वापसी ते कानून ते अमल ज़रूरी आहे पर इंसानी हक़नि जो ख़्याल रखणो पवंदो। निगरान वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ चयो आहे त आम चूंडुनि बाबति अदालत जे फ़ैसिले ते अमल करायो वेंदो। इलेक्शन में समूरनि सियासी पार्टियुनि खे लेवल प्लेइंग फील्ड मिलंदी। निगरान हुकूमत जे ख़ात्मे खां पोइ 9 मई जा केस ख़त्म थियण जो तासुर दुरुस्त नाहे। गैर कानूनी अफ़गान शहरी वापसि वञी कानूनी नमूने मोटी अची सघनि था। गैर कानूनी परडेहिनि जी नईकारी जी मुखालफ़त कंदड़ जल्द फ़ैसिले जी हिमायत कंदा। नवे ॾींहनि अंदरि आम चूंडू ज़रूर थियनि पर नयूं तकबंदूं भी आइनी घुर्जूं आहिनि। लेवल प्लेइंग फील्ड की ॻाल्हि कई पई वञे जेका असांखे कॾहिं मिली भी नाहे। IMF जो प्रोग्राम डिरेल कंदड़ PDM ते इल्ज़ाम नथा आणी सघनि। मुस्लिम लीग नून सेनेटर इसहाक डार पीटीआई अगवान ऐं क़ौमी असेंबली जो अॻूणो स्पीकर असद कैसर इस्लामाबाद मां गिरफ़्तार। एंटी करप्शन असद कैसर खे गिरफ़्तार करण जी तस्दीक करे छॾी। इसराइली फौज तरफां टैंकुनि ज़रिए गज़ा जो घेराव। मुसलसल वेशियाणी बमबारी में वधीक 200 फ़लस्तीनी शहीद। शहीदनि जो अंग 9400 थी वियो। 24,000 खां वधीक ज़ख़्मी। अस्पताल बंदि थियण सबबि केतिराई कैंसर जा मरीज़ फ़ौत। इसराइली हुकूमत 3000 पौरतुनि खे नेकाली ॾेई छॾी। हज़ारे माण्हू गुम। अमरीकी पार्लियामेंट इसराइल लाइ अरबें डॉलरनि जी फ़ौजी इमदाद जी मंज़ूरी ॾेई छॾी। अमरीकी परॾेही वज़ीर एंटोनी ब्लिंकन जे हिकु दफ़ो ॿीहर इसराइल आमद। वज़ीर आज़म नेतन्याहू सां मुलाक़ात। एंटोनी ब्लिंकन जो चवणु आहे त यरूशलेम शहरनि जी वापसी लाइ हर मुमकिन कोशिश कई पई वञे। हमास जंग खे समूरे ख़िते में पखिड़जण खां रोकणु संदन बुनियादी टारगेट आहे। इसराइल खे जंग दौरान आम शहरनि खे निशानो न बणाइणु घुर्जे।
हज़बुल्लाह जे सरबराह हसन नसरुल्लाह चयो आहे त इसराइल सां वेड़ दीनी एतबार खां जाइज़ हक़ जी वेड़ आहे। हमास जे हमले मां साबित थी वियो त इसराइल जो दिफ़ाई निज़ाम कमज़ोर आहे। इराक ऐं यमन जा मज़बूत हथ जंग में शामिल थी चुका आहिनि। इसराइल ते हमले खां पोइ वाज़े थी वियो आहे त केरु दोस्त ऐं केरु दुश्मन आहे। हमास जे हमले सां फ़लस्तीन जा लिकल दुश्मन वाइखा थी चुका आहिनि। दुनिया इसराइल जे ज़ुल्मनि खे अखियूं बंदि करे छॾियूं आहिनि। जैफराबाद जे सिविल अस्पताल में डॉक्टराणी जी मुबैना गफ़लत सबब बलूचिस्तान वासण ॻोरारी औरत फौत। वारसनि जो ऑपरेशन कंदड़ डॉक्टराणी ऐं अस्पताल अमले ते गफ़लत जो इल्ज़ाम। कार्रवाई जो मुतालबो। शहदाद कोट में वन विनिंग के नतीजे में 2 नौजवान हयाती विञाए वेठा, एक ॼणो ज़ख़्मी। एसएसपी कंबर शहदाद कोट नोटिस वरितो। वन विनिंग ते साबितो नाण ते एसएचओ मुअतल। ऐं क्रिकेट वर्ल्ड कप जी मैच में अफगानिस्तान नीदरलैंड के शिकस्त ॾेई छॾी। अफगानिस्तान जी टीम आलमी इवेंट में पाकिस्तान के पोइ ते धिके 8 नंबर ते अची वई।